پڙهو ميري بيٽي، تنوير قريشي پڙهو، لا اله الا الله محمد رسول الله، پڙهو ياد ڪرو، لا اله الا الله. تمام احباب اب हट चले जाएंगे। अब हदीस पाक है कि जब आप वापस हटेंगे तो आपके कदमों की आहट तनवीर कुरैशी अब सुनेंगे। जब आप जाएंगे पीछे तो तनवीर शहीद आपके कदमों की आहट सुनेंगे और उसी लम्हे आपके हटते ही मलाइका पहुंच जाएंगे। आप सारे रवाना हो जाएंगे। और मैंने शेखुल हदीस साहब को कुछ पढ़ने खड़े होकर आजान कहेंगे और कुछ पढ़ने के लिए कहा है। मैं आप लोग हट जाएंगे, कुछ देर तक मैं यहाँ खड़ा रहूंगा और फिर मैं कुछ वक्फे के बाद आऊंगा ताकि जो अगला मरहला है वो शुरू हो। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु ला इलाहा इल्लल्लाह। मखदूम कुरैशी साहब, आप याद करें दुनिया के अंदर आप मौजूद थे और कलमा तय्यबा पढ़ा करते थे और अपने नबी के करीम सरकार दो आलम रहमतुल लिल आलमीन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम पर दिलों जान से ईमान रखते थे और पढ़ा करते थे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। पढ़ो मेरे बेटे तनवीर कुरैशी पढ़ो, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, पढ़ो याद करो, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाह तबारक व तआला आपका वहदहू ला शरीक है, आपका रब अल्लाह तबारक व तआला है। आप अल्लाहु रब्बी रब्बुक, अल्लाहु रब्बी व रब्बुक वहदहू ला शरीक लह। अल्लाहु रब्बी कुल कुल अल्लाहु रब्बी वहदहू ला शरीक लह, कुल अल्लाहु रब्बी वहदहू ला शरीक लह, कुल अल्लाहु रब्बी वहदहू ला शरीक लह, व कुल हाज़ा सय्यदुना मुहम्मदुर रसूलुल्लाह, व कुल हाज़ा सय्यदुना मुहम्मदुर रसूलुल्लाह, कुल दीनी अल इस्लाम, कुल दीनी अल इस्लाम, कुल दीनी अल इस्लाम, व कुल हाज़ा सय्यदी मुहम्मदुर रसूलुल्लाह, कुल हाज़ा सय्यदुना रसूलुल्लाह जाअना बिल बय्यिनात वल हुदा। याद करें आप दुनिया के अंदर कहा करते थे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सरकार का नूर तशरीफ ला चुका है, हजूर जलवाबार हैं। आप पढ़ें ला इलाहा इल्लल्लाह रब्बी अल्लाह दीनी अल इस्लाम वहाज़ा नबी व रसूली मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जाअना बिल बय्यिनाति वल हुदा। कुल हाकज़ा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह दीनी अल इस्लाम रब्बी अल्लाह वहाज़ा मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जाअना बिल बय्यिनाति वल हुदा। आमनतु बिही कद आमनतु बिही फिद दुनिया व अना आरिफुहु अल-आन हुवा नबी व रसूली मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन।